बोली बोली छठी मैया की कंचन राज तीन दिन से भूखल बानी छठी के बरतिया कदी उपकार मोर झुराइल जाता नटिया। तीन दिन से भूखल बानी छठी के बरतिया कदी उपकार मोर झुराइल जाता नटी को होता नी उगी के रवा के पात पर आखिले ली औरग ए बाबा आखिले ली औरग आदित्य गोसैया रोवेले तिवाई छठी घाट पर आखिले ली औरग आदित्य गोसैया रोवेले तिवाई छठी घाट पर। मिक्स बाय एसएस म्यूजिक लधी बाजार डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। सिपली सजौले बानी फल फूल के रवा जल बीचे खड़ा बानी औरग के बेरावा काहे लगौले बानी ए बाबा तेरावा ले ले दी औरग रउआ होते सबेरावा। हाँ, सिपली सजौले बानी फल फूल के रवा जल बीचे खड़ा बानी औरग के बेरावा काहे लगौले बानी ए बाबा तेरावा ले ले दी औरग रउआ होते सबेरवा हम कहीं भरोसा बिना नाथ पर अकेले ली औरग आदित्य गोसैया रोवेली तिवाई छठी घाट पर अकेले ली औरग आदित्य गोसैया रोवेली तिवाई छठी घाट पर। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। कोसी हम भरी आईनी 2 बजे भोर के अम्मा के संगे दुनू लइकन के छोड़ के ठंडी के दिन बा चदरिया के ओढ़ के आसे लगौनी पप्पू दुनू हाथ जोड़ के। हाँ, कोसी हम भरी आईनी 2 बजे भोर के अम्मा के संगे दुनू लइकन के छोड़ के ठंडी के दिन बा चदरिया के ओढ़ के आसे लगौनी पप्पू दुनू हाथ जोड़ के पिया दौड़ा लेके आई है अपना माथ पर अकेले ली औरग ए बाबा अकेले ली औरग आदित्य गोसैया रोवेली तिवाई छठी घाट पर अकेले ली औरग आदित्य गोसैया रोवेली तिवाई छठी घाट पर। 3 दिन से भूखल बानी छठी के बरतिया कदी उपकार मोर झुराइल जाता नटिया। 3 दिन से भूखल बानी छठी के बरतिया कदी उपकार मोर झुराइल जाता नटी को होता नी उगी के रवा के पात पर अकेले ली औरग ए बाबा अकेले ली औरग आदित्य गोसैया रोवेले तिवाई छठी घाट पर अकेले